आज हम लोग पढ़ेंगे खोरठा कविता संग्रह में से पहला कविता देखेंगे दामोदर कोराय, जो शिवनाथ परमाणिक उपनाम मानिक है, जो उसके द्वारा लिखा गया है। दामोदर कोराय का अर्थ है दामोदर नदी के गोद में। दामोदर कोराय जो कविता संग्रह है, जिसका प्रकाशन पहला पहला संस्करण 1986 में और दूसरा जो है 2019 में। प्रकाशक जो है वह है छोटा नागपुर खोरठा कमेटी बोकारो के द्वारा। दामोदर कोराय के कथा वस्तु जो है शांति भारत ने लिखा है और भूमिका ए के झा। दामोदर कोराय की शैली जो है वर्णात्मक है। दामोदर कोराय काव्य में 6 सर्ग हैं। पहला मेला, दूसरा सरंची कमल, तीसरा राजवैद्य, चौथा हून, पांचवा अमर चट्टान और अंतिम और छठा जो है वह हड़प्पा है। तो हम लोग लेखक परिचय देख लेते हैं शिवनाथ परमाणिक के बारे में, जिसका उपनाम मानिक है। शिवनाथ परमाणिक का जन्म 13 जनवरी 1949 या कहीं कहीं 50, बैदमारा जो बोकारो में स्थित है। माँ के नाम तिनकी देवी, पिता के नाम मुरलीधर परमाणिक। शिवनाथ परमाणिक का शिक्षा मैट्रिक 1965 में, बीए 1972 में, एमए पत्रकारिता से। सम्मान, हम लोग सम्मान देखेंगे कि क्या क्या पुरस्कार मिला है शिवनाथ परमाणिक को। तो चतरा से परिवर्तन सम्मान, जमशेदपुर से काव्यभूषण पुरस्कार और झारखंड सरकार के द्वारा सर्वश्रेष्ठ साहित्य पुरस्कार नगद के रूप में 10,000 रुपये। इनका जो रचनाएं हैं हम लोग देख लेते हैं। पहला अभी जो हम लोग पढ़ रहे हैं दामोदर कोराय, जो प्रबंध काव्य के अंतर्गत 2 काव्य आते हैं, महाकाव्य और खंड काव्य। तो दामोदर कोराय जो है वह खंड काव्य के अंतर्गत में ललित मधुर काव्य रचना कविता है, जबकि महाकाव्य में जो रामायण महाभारत आते हैं और महाभारत के ही एक पात्र हैं मत्स्यगंधा, जो शिवनाथ परमाणिक के द्वारा लिखा गया है। रुसल कुटुस कविता संग्रह है। तातल और हेमाल कविता संग्रह है। खोरठा लोक साहित्य 1985 में रचना किए हैं। खोरठा लोक कथा के कार्यकारी संपादक थे और माटी के संग हिंदी रचना है। अब हम लोग पहला प्रश्न देखते हैं। दामोदर कोराय किनखर रचना लगे? ये रचना जो है शिवनाथ परमाणिक के लगे। कैसन काव्य लगे? तो अभी हम लोग देखे थे कि ललित मधुर काव्य लगे। प्रबंध काव्य के अंतर्गत 2 काव्य आबो है। एगो महाकाव्य, महाकाव्य में हमने देखलिए रामायण महाभारत है, महाभारत के एक पात्र है मत्स्यगंधा, जबकि दूसरा है खंड काव्य। तो खंड काव्य में के अंतर्गत जो है मधुर ललित मधुर काव्य दामोदर कोराय लगे। तीसरा प्रश्न देखबै, दामोदर कोराय में कथा वस्तु सार के लिखले है? तो लिखले है शांति भारत। चौथा प्रश्न, दामोदर कोराय कविता पाठ के भूमिका जो है ए के झा लिखले है। ए के झा के पूरा नाम है अजित कुमार झा। पांचवा प्रश्न देखबै कि दामोदर कोराय कौन बछर प्रकाशित भेल है? तो दामोदर कोराय जो है वह पहला बार प्रकाशन जो है 1986 और दूसरा बार प्रकाशन जो भेल है वह 2019 पृथ्वी प्रकाशन के द्वारा। शिवनाथ परमाणिक के जन्म बछर 13 जनवरी 1949 और कहीं कहीं 50 भी देखे मिलो है। सातवां प्रश्न देखबै कि शिवनाथ परमाणिक के my के नाम तिनकी देवी, जबकि बाप के नाम है मुरलीधर परमाणिक। आठवां प्रश्न देखबै, शिवनाथ परमाणिक के जन्म स्थान शिवनाथ परमाणिक के जन्म स्थान जो है वह बैदमारा बोकारो। नौवां प्रश्न हम देखबै, शिवनाथ परमाणिक के कौन सम्मान मिलल है? तो मिलल है झारखंड सरकार द्वारा सर्वश्रेष्ठ साहित्यकार पुरस्कार, जकर में नगद 10,000 रुपया मिलल है। दूसरा है जमशेदपुर से काव्यभूषण पुरस्कार और चतरा से परिवर्तन सम्मान, ये सभे मिलल है। 10वां प्रश्न देखबै कि दामोदर कोराय काव्य कर प्रकाशक कौन लगे? प्रकाशक जो है वह छोटा नागपुर विकास केंद्र या छोटा नागपुर खोरठा कमेटी बोकारो। 11वां प्रश्न देखबै कि दामोदर कोराय काव्य मधुर काव्य लगे, ई कौन कहल है? ई कहले है डॉक्टर ए के झा। 12 नंबर के प्रश्न देखबै कि दामोदर कोराय काव्य में कईगो सर्ग है? तो सर्ग है 6 गो, जैसे पहला मेला, दूसरा सरंची कमल, तीसरा राजवैद्य, चौथा हून, पांचवा अमर चट्टान और छठा जो है वह हड़प्पा। तो दामोदर कोराय काव्य के मुख्य मर्द पात्र जो है वह कमल केतु है। 13वां प्रश्न के देखबै फिर से कि मुख्य मर्द पात्र जो है वह कमल केतु है। कमल केतु के बाप के नाम, जो है वह काल केतु। कालकेतु, जबकि कमल केतु के पुरखा जो है वह उमादित है। 14 नंबर के प्रश्न देखबै कि दामोदरे कोराई काव्य कर मुख्य जैनी पात्र जो है वह सरंची है। 15वां प्रश्न देखबै कि दामोदरे कोराई काव्य कर कथा वस्तु के मूल सार की है? तो कथा वस्तु के मूल सार है कमल और सरंची के प्रेम कहानी, कमल के वीरता कहानी, सरंची के वीरता कहानी। 16 नंबर के प्रश्न देखबै कि दामोदरे कोराय के पहला सर्ग की लगे? तो पहला सर्ग दामोदरे कोराय में कुल 6 सर्ग है। पहला सर्ग जो है मेला लगे, दूसरा सर्ग सरंची कमल, तीसरा सर्ग जो है वह राजवैद्य, चौथा सर्ग जो है वह हून, पांचवा सर्ग अमर चट्टान और छठा सर्ग जो है वह हड़पा। दामोदरे के कोराय के पहला सर्ग जो है वह मेला लगे और आखिरी सर्ग जो है वह हड़पा लगे। 19वां प्रश्न देखबै कि उमादित्य कर आक्रमण कर पहले मगध से झारखंड के आवो हला? तो मगध से झारखंड भावरी व्यापारी सब आवो हला। तो भावरी व्यापारी सब कौन चीज़ बेचे आवो हला? नून, धनिया, हल्दी, चार, गेहूँ, मसाला। 21वां प्रश्न, व्यापारी सभे अपन बेचल चीजे के बदले की पावो हला? तो हीरा और चंदन काठ। हीरा और चंदन काठ के मगध राजा के गढ़े बेचो हला। टावा ठेकान करल बादे मगध राजा के की हुकुम हलै? हुकुम हलै कि राज कुंवर उमादित्य सेना लेके हौड़ेक अंसर जाय के। 24वां प्रश्न, उमादित्य आक्रमण की रकम करले हलै? उमादित्य जे है आक्रमण दामोदरे के धारे मेला लगवल, मेला के दुयो बाटे सेना में ठेलम ठेला हेल, मगधे के सेना जंगले हुलमाइल करला। 25वां प्रश्न, उमादित्य राजा के कौन देवता के भगत रहो है? तो शिव और दुर्गा के। दुर्गा पूजा दशमी के दिने राजा के गढ़े लागल मेला देखे आवो हला। तो देखे आवो हला कांसावती धार लुगु पहाड़ के पास से पारसनाथ धार से सब है। 27वां प्रश्न देखबै, मेला देखे के लागिन कौन कौन राजा पहुना रूपे डाकल गेल हलै? तो नागवंशी के राजा, पंचकोटे के राजा, महुआ बोने के बघेन राजा, ये सब है। उमादित्य कर बहु बरुनी रानी कौन दिन दुर्गा माई के पूजा करिक? तो नवमी के दिन। 29वां प्रश्न, उमादित्य ककर संगे सोमरस पियू हलै? तो जोगना मांझी के संग। 30वां प्रश्न देखबै, मेला सरगे केकर प्रवचन हलै? तो एगो जुआन बौद्ध साधु के। मेला सरगे कांड धनुष लई राजा के रक्षा संगे are कोने कोने are केकर केकर रक्षा करल हला? तो महले के रक्षा मांझी करू हला, मेला के रक्षा सेना करू हला और घाटे के रक्षा जो है वह घटवाहा करू हला। बौद्ध धर्म स्थापित हेल बादे की हेल? तो बौद्ध धर्म स्थापित होल बादे जे है अर्थ के अनर्थ हेल, हिंसा बंद हेल, कांड बलम से चीती लागल, ई सब है। बौद्ध धर्म स्थापित हेल बाद की बढ़लै? बोन कटाई के शहर बने लागल, बोन कटाई के शहर बने लागल, मौध ताड़ी के कारोबार, राजा के कर्मचारीक शोषण बढ़ि गेल, ई सब है। 34वां प्रश्न देखबै, कमल केतु ककर बेटा हलै? कमल केतु जे है वह काल केतु के बेटा हलै और कमल केतु के पुरखा जे है वह उमादित्य हलै। सरंची आर कमल केतु, सरंची आर कमल केतु के पहिल भेंट कहाँ भेल हलै? तो पहिल भेंट जे है बाघ जोबराक बोने। 36वां प्रश्न, काल केतु के बाप के रहो है? तो काल केतु के बाप जे है उमादित्य रहो है। तो काल केतु के बेटा के नाम कमल केतु रहो है। उमादित्य कौन धर्म अपनावल हलै? बौद्ध धर्म। उमादित्य जे है वह कौन धर्म अपनावल हलै? तो बौद्ध धर्म। 38वां प्रश्न देखबै, काल केतु राजा बनल बाद, काल केतु राजा बनल बाद कौन धर्म के पुनर्स्थापना करलै? यानी काल केतु के बाप जे हलै उमादित्य, वो बौद्ध धर्म के मानो हलै, जबकि उमादित्य के बेटा जे है काल केतु धर्म बौद्ध से चेंज करके हिंदू धर्म स्थापित करलै। दामोदरे कोराई में कौन भंगठल किला के आधारे कथा वस्तु बनवल गेल है? तो चेचगांव गढ़ के किला के। उमादित्य अपन गढ़ कौन नदी के कारधाएँ बनवल हलै? तो उमादित्य जो है अपन गढ़ दामोदर नदी के किनारे बनवल हलै। चेचगांव गढ़ कौन नदी के किनारे पावल गेल है? तो दामोदर नदी के। कमल केतु किले बोन गेल हला? पागल बाघ के मारे ले। सरंची कौन जाति के बेटी छुआ हलय? तो घटवार जाति के। काल केतु कैसन राजा हलय? क्रूर, विलासी, अत्याचारी हलय। कमल केतु के पागल बाघक हमला से के बचौले? तो सरंची बाला बचैले। कमल केतु ककर प्रेम में पागल भए गेलै? तो सरंची बाला के। 47वां प्रश्न, कमल केतु आर सरंची कौन काव्य के नायक आर नायिका लगे? दामोदरे कोराई के। 48वां प्रश्न देखबै, सरंची कमल सर्ग के पृष्ठभूमि रूपे कवि केकर चित्रण करल है? तो करल है नारी के मान महत्म। सरंची के जन्म स्थान कहाँ रहे? महुआक बोन। अरना काड़ा खूंटा उखाड़ल बादे कंधे पिचकल जे है बोन दने। 51 नंबर के प्रश्न देखबै, समाजे पड़ल विपैत भारी कैली सिनगी चंपा नारी, अपने खैला मार गारी शहीद भेला तयो ऐसन नारी। ई पंक्ति दामोदरे कोराई पाठे कौन सर्ग में आल है? तो ई आल है सरंची कमल में। सरंची कमल जो है दामोदरे कोराय का दूसरा सर्ग है। माटी रक्षा जंगल से, रोटी के रक्षा जंगल से, भाषा के रक्षा जंगल से, सांस्कृतिक रक्षा जंगल से। ई पंक्ति दामोदरे कोराय किताबें कौन सर्ग में आल है? तो ई आल है मेला सर्ग में। मेला सर्ग जो है वह दामोदरे कोराय के पहला सर्ग लगे। 53वां प्रश्न देखबै, दलाने के ऊपर दलान, कोठीक ऊपर कोठी, माटिक छुइलेक सोना हीरा चमके लागत कोठी, माटिक पेटे माटिक रतन, माटी से उपजल हेरले रहला, माटिक मानुष माटी से की भेला। ई पंक्ति जो है दामोदरे कोराय किताब में कौन सर्ग में आल है? तो दामोदर कोराय के पहला सर्ग जो है वह मेला सर्ग में आल है। 54 नंबर के प्रश्न देखबै, अरना काड़ा के पाछू कोने कूदल? तो अरना काड़ा के पाछू कोने कूदले? तो सरंची कूदले। सरंची जे है अपन कांड धनुष और पैना लैके। 55 नंबर देखबै कि अरना काड़ा इड़ैक के कहाँ थिराइल? लकड़ा के बोने। बाघ जोबरा कहाँ रहे? बाघ जोबरा कहाँ रहो है? तो लकड़ा खंधा में। बाघ जोबरा के बाघ कैसन रहो है? तो आदमखोर हेल रहे हैं। 58 नंबर, थक्कल अरना काड़ा कहाँ जोबरल रहो है? बाघ जोबरा के हेमाइल पानी यानी ठंडा पानी में। बाघ जोबरा बाघ के मारे खातिर के आयल रहे? तो मारे खातिर कमल केतु आयल रहे। बाघ जोबराय काड़ा के जोबरल देख सरंची की कर ले? सरंची जो है वह आम गाछ के जुड़े सुइत गेलिक। 61वां प्रश्न, सरंची के नींद कैसे टूटल? सरंची के नींद जो है घोड़ा के हिनहिनाइल से। 62 नंबर के प्रश्न देखबै, कमल केतु सरंची के देख के की भेल? तो हाईचेक भेल, छाती धुक धुक करे लागल, मुँहे बात नाय उसरल, ई सब है। 63 नंबर के प्रश्न देखबै, कमल केतु सरंची के देख के की सोचे लागल? सोचे लागल बनदेवी लागिक, बनराखी लागिक, ई बोने कौन लागिक। 64वां प्रश्न, सरंची कमल के देख के की कहलै? कहलै डेघ बढ़ौले मारबो कांड, फफर करबो करजी, हाथेक बलम फेंक दे पापी। 65वां प्रश्न, बाघ ककरा झपटल? तो कमल केतु के। 66वां प्रश्न, कमल केतु अपन परिचय सरंची के की नियर देल? कमल केतु है बोले कि हमर बाप के नाम राजा काल केतु, नाम कमल और काम वनवासी के रक्षा उमादित हमर पुरखा। 67 के प्रश्न देखबै, बाघ कैसे मरैले? बाघ जे है सरंची के बलम से। लारू पातू कमल केतु कहाँ गिरल? लारू पातू है कि कमल केतु जे है सरंची के कोराई में गिरल। 59 नंबर, सरंची कमल के उपचार की रकम कर ले? सरंची जे है कमल केतु के उपचार जे है वह पुटूस झूरी रगड़ के आगि जोड़ल आर सेके लागलै। दूब घास पीस के घावे दे खून रोकलै। आर सी नंबर है कि घोंघ पाते के दोना से पानी लानलै। घोंघ पतई के दोना से पानी लान के और कमल के पियलै। 60 नंबर प्रश्न देखबै। 70 नंबर प्रश्न देखबै कि झाड़ बोने मूसा आयल काटे लगल गाछक जैर खैर खैर खरिहाने फरिछ गेल जमा करे लैर झैर। तो ई पंक्ति जे है कौन काव्य आयल है? तो दामोदरे कोराय में। 71 नंबर देखबै कि झाड़ बोने मूसा आयल, मूसा केकर प्रतीक लगे? मूसा जे है वह बाहरी लोग और दिकू के प्रतीक लगे। झाड़ बोने मूसा आयल ई कौन सर्गे के पृष्ठभूमि पता लागू है? ई जे है वह राजवैद्य के, राजवैद्य जे है वह दामोदरे कोराय के तीसरा सर्ग लगे। 73वां नंबर प्रश्न देखबै, सरंची कौन शर्तें कमल केतु के प्रेम के स्वीकार करो ही? राजा काल केतु के खिलाफ लड़ाई में साथ दिए के। 74 नंबर, सरंची ककर बेटी रहो है? तो घटवार के। रानी बरुनी के कौन काव्य देखवल गेल है? तो दामोदरे कोराय में। 76 नंबर, राजा उमादित्य के राज रानी के नाम की रहो है? तो बरुनी रहो है। 77 नंबर के प्रश्न देखबै कि काल केतु राजवैद्य के की नाम हलै? तो राजवैद्य के नाम हलै घुमा। 78 नंबर प्रश्न देखबै, घायल कमल केतु के इलाज करे के जिम्मा ककरा देल गेल हलै? देल गेल घुमा राजवैद्य के। सरंची कमल केतु से कहाँ भेटा हिक? जया कोचा बोने। 80 नंबर, उमादित्य राजा के राज्य सबसे पहले बौद्ध भिक्षु कहाँ अपन प्रवचन करले हला? तो करले हला दुर्गा मेला में। 81 नंबर, बोने के बांदर बारो बेगैल 13 चूल्हा के चैठा ई डंडिल के कायब छाटा दामोदरे कोराय। 82 नंबर, एक नारीक जन्म भेलै बोन मछुआरे कमल फूले के कोढ़ी नियर जनमली घटवाहक घरे ई पंक्ति ककर जन्म के बात ककर जन्म के बात है? तो सरंची के। 83 नंबर, हेरला रहला बोने के बांदर कुर्चे दल फोरबैया ई पंक्ति बांदर केकर प्रतीक लगे? बांदर जे है वह आदिवासी यानी होड़ लोग और देसी लोग के। 84 नंबर, कमल के ठीक करे समय सीमा राजा के कतना दिन देल रहे? 1 महीना यानी 30 दिन। 85 नंबर हमने देखबै, राजवैद्य घुमा के राजाएं कहल एहे कि महीना दिने ठीक नाय हेले तोरा करे हतौ हमर ठाव राज छोड़े हेतौ। 86 नंबर प्रश्न देखबै, घाव ठीक हेल बादहु कमल ठीक नाय हेलै एकर वजह वैद्य के की बुझल रहे? वैद्य जे है वह प्रेम रोग लागल नयन बाल लागल ई दुयो। राजवैद्य घुमा प्रेम रोगे के दवाई खोजे कहाँ are केकर ठिन गेल हलै? तो गेल हलै सरंची के ठिन महुआ के बोने। राजवैद्य से संगी बने के बात सुनी के सरंची की कहलै? सरंची कहलै कि बोने के संगी घरे नाय होड़े के संगी दिकू नाय ओकर जात पात धर्म महल सब ऊंचा है ई सभे कहलकै सरंची। 89 नंबर, कमल चिट्ठी कौन चीज में are कौन चीज से लिखल हलै? तो कमल केतु जे है चिट्ठी भोज पात्र पाते और खून से लिखल हलै। 90 नंबर के प्रश्न देखबै कि कमले के हाथे राजवैद्य कौन औषधि देलै? तो देलै सरंची के खोपा के बेली फूल। 91 नंबर प्रश्न देखबै कि कमल केतु के चिट्ठी लै के सरंची ठिन कौन गेल हलै? तो सरंची ठिन जे है वह राजवैद्य घुमा गेल हलै। 92 नंबर प्रश्न देखबै घैंचाक बेली फूलेक माला आपन काँधे गोथि के घुमा वैद्यक हाथे देली वीर से नाता जोड़ि के। 93 नंबर प्रश्न देखबै। सरंची के संग पाई के कमल की करल? कमल जे है नदी धारे रहे लागल, महल छोड़ि देल, बनवासी छौआ चेंगैर के पढ़बे लागल। 94 नंबर प्रश्न। कमल कर अनुसार हियाँ के दिकू कौन लगे? हियाँ के दिकू जे है माटी छीने वाला, रोटी छीने वाला, जे हमर वन खनिज लूटे वाला। 95 नंबर के प्रश्न देखबै। कमल सरंची के मेल करवल बादे घुमा वैद्य की करे लागल? घुमा वैद्य जे है राजगढ़ छोड़ि देल, बनवासी के लत पाते के गुण सिखावे लागल, बोनेक बासी के बलगर बनवे लागल। ई सब है। 96 नंबर। एखनू चैत जो घुमा वैद्य काल केतुक नाय बन काल, नाय तो तोर काल केतुक नदिये ठेलबो। कौन हियाँ काल शब्द के कौन अलंकार है? यहाँ अलंकार है यमक। ई बात जे है राजवैद्य घुमा के काल केतु कहलै। काल केतु अपन बेटा के ठीक करे खातिर की जुगुत अपनावल? राजवैद्य के हाँकवे हुकुम देल, सिपाही के बोन से खोज के लाने कहल, सिपाही बोने बोने खोजे लागल। ई सब है। 98 नंबर के प्रश्न देखबै कि राजवैद्य घुमा वैद्य के की चेतवल? काल केतु जे है वह वैद्य के चेतवल कि काल केतु के नाय बन काल, नाय तो तोर काल काल केतुए नदिये ठेलबो कौन काल। ई सब है। 99 नंबर के प्रश्न देखबै। राजवैद्य के बांधे खोजल तो घुमा वैद्य गुरगुराय के कहल, पलक झपकते जरि जीतो सोनाक महल, बांधले हमरा तोय बंधेबे जरबे बोने के तितकी से। ई सब है। 100 नंबर के प्रश्न देखबै कि दामोदरे के कोराय कैसन काव्य हकै? तो दामोदरे कोराय जे है वह प्रबंध काव्य जे है के अंदर ललित मधुर काव्य। प्रबंध काव्य के भेद कई गो है? तो प्रबंध काव्य के भेद जे है वह दू गो है, एगो खंड काव्य और एगो महाकाव्य। महाकाव्य के अंदर रामायण, महाभारत और खंड काव्य के अंतर्गत दामोदरे कोराय जे ललित मधुर काव्य लगे। शिवनाथ परमाणिक कर लिखल काव्य जे है तातल और हेमाल, दामोदरे कोराय और मछगंधा। ऑप्शन नंबर ए जे है वह नहीं लगे। 103 नंबर देखबै। खोरठा के मधुर काव्य कौन काव्य के कहल गेल है? तो दामोदरे कोराय के। दामोदरे कोराय काव्य में कवि के दृष्टिकोण मानवतावादी है। 105 नंबर के प्रश्न देखबै। दामोदरे कोराय काव्य कौन दर्शन के समर्थन करल गेल है? तो बौद्ध दर्शन के। 106 नंबर प्रश्न देखबै। ढीपा हान नदी के कारघा की कोन्हो कथा कहत, बोने तोपाइल चौपाइल माटी की कोन्हो गाथा कहत। ई पंक्ति जे है कौन बात के इंगित करू है? ई पंक्ति जे है झारखंड के धरती बहुत किसिम किसिम के इतिहास नुकाइल है। 107वां नंबर देखबै। हमरा कोर बड़ी मिलल ओकर लुगाक आँचरे, मेंतुक आँचरा भींज गेल निजेक आँखिक लोरे। उपरोक्त पंक्ति जे है वह कौन भाव के फरिछ कर रहल है? तो ई समाजे के नारिक दशा के। 108वां प्रश्न देखबै कि एकर में कौन टा गलत है? तो पहला सर्ग मेला है तो हाँ, दूसरा सर्ग में सरंची कमल है तो हाँ, तीसरा सर्ग में राजवैद्य है तो हाँ, चौथा सर्ग में जो है चौथा सर्ग में हून है और हाड़पा जो है वह अंतिम सर्ग छठा सर्ग में है। 109 नंबर के प्रश्न देखबै। एकर में कौन मिलान टा सही ना है? चौथा सर्ग हून है तो हाँ, पांचवा सर्ग अमर चट्टान है हाँ, अंतिम सर्ग हड़प्पा है तो हाँ, 7वां सर्ग है ये नखे। यंगसरेक राज्य की स्थापना के कर ले है? तो राजा उमादित्य कर ले है। 111 नंबर के प्रश्न देखबै। बौद्ध साधु के अनुसार, बौद्ध साधु के अनुसार सबसे बड़ धर्म ककरा कहल गेल है? बौद्ध साधु के अनुसार सबसे बड़ धर्म जे है मानुष सेवा के कहल गेल है, कहल गेल है। दामोदरे कोराई के पहिला सर्ग यानी मेला केकर सुंदरता के वर्णन करल गेल है? तो हियाँ के बोन झाड़ के। 113 नंबर प्रश्न देखबै। उमादित्य के राज्य में के पहरा दियो हलै? तो पहरा दियो हलै जोगना मांझी। 114 नंबर, कहाँ जात पात के भेद नाय हवो है? ताड़ी के घर, जहाँ ताड़ी मिलो है। हियाँ के वनवासी के सुख दुख के साथ केकरा बतवल गेल है? तो दामोदर नदी के। सरंची, सरंची वाला जो है भूतनी के बेटा कमल केतु के कहो है। जोरिया माने छोटा पतली नदी हवो है। 118 नंबर, कौन पूर्णा सभ्यता के आधारे दामोदर के खंड काव्य लिखल गेल है? तो चेच गांव गढ़ के खंडहर के आधारे। 119वां प्रश्न, मोरल बाघ के की करल जा है? मोरल बाघ के घोड़ा पर चढ़ाई के राजमहल पहुंचावल जा है। 120वां प्रश्न, महायान और हीनयान केकर शाखा लगे? तो बौद्ध धर्म के। पाती शब्द के माने की हवो है? तो चिट्ठी। दामोदरे कोराय, 122वां प्रश्न, दामोदरे कोराय कौन कौन शहीद कर याद करल गेल है? शहीद के याद करल गेल है बिरसा मुंडा, शेख भिखारी, सिद्धू कान्हू, तिलका मांझी, प्रताप, माटी के रक्षा विश्वनाथ और बापू देशे के खातिर शहीद हेल कैली सिंगी, चंपा नारी, ई सब है। 123वां प्रश्न, सूखल टाइंडे टूटल कुंबे देशे के चेंगेर पढ़ो हथ चर्च मस्जिद सोनक मंदिरे पैगम्बर हियाँ पूजा हथ, ई कविता कहाँ से लेल गेल है? तो दामोदरे कोराय, जकर लेखक है विश्वनाथ सॉरी शिवनाथ परमाणिक। 124वां प्रश्न देखबै। खेचा टोना रोटी खातिर मानुष हियाँ फिफिया हत घीवे छाकल रोटी खाए कुकुर पूँछ हिलावो है, कुकुर पूँछ हिलावो है। ई कविता कहाँ से लेल गेल है? ई कविता जो है वह दामोदरे कोराय से लेल गेल है, दामोदरे कोराय से लेल गेल है। 125 नंबर देखबै। काल केतु केकर शिकायत सुनते सुनते गोड़े के लहर कपार चढ़ जा है? तो अपन बेटा कमल के। हीनयान गौतम बुद्ध के की बतौले हलै? हीनयान जो है गौतम बुद्ध के महामानव और महायान जो है गौतम बुद्ध के भगवान के अवतार बतैले हला। महायान गौतम बुद्ध के भगवान के अवतार। 128 नंबर, नारिक संवरल समाज संझुआइल सरजू ताइल सरगाइल सलसलिया समाज सगरे सगरठे सोझाइल, ई पंक्ति सा वर्ण के आकृति से कौन अलंकार बनु है? तो बनु है अनुप्रास। 129 नंबर प्रश्न, कौन पर्वे सरंची कमल के जोड़ी अखराय महमहाय गेलै? तो करम पर्व में। 130 नंबर के प्रश्न, राजा काल केतु अपन बेटा कमल केतु के राजमहल से काहे बहराय दिलै? काहे कि राज्य के खिलाफ प्रजा के उकसावे के चलते। 131 नंबर के प्रश्न देखबै। कमल केतु कैसे घायल होलै? तो बाघ से लड़े में। 132वां प्रश्न, दामोदरे कोराय के कथांक कर जोरनार ऐतिहासिक वंश से देखल गेल है? तो गुप्त वंश से। गुप्त वंश के गोड़ी, गोड़ी यानी न्यू, गुप्त वंश के न्यू दामोदरे कोराय कौन देल हलै? तो देले हलै उमादित्य। दामोदरे कोराय में कौन कौन कारक लागल है? संबंध कारक और अधिकरण कारक। कोराय के माने गोदी में हवो है। कवि शिवनाथ परमाणिक अपन कविताएं कौन चार माँ कार के महत्तम देल है? देल है माँ से माई, माटी, मानुष और मातृभाषा। 137वां प्रश्न, झारखंडे के वर्णन शंकर के संकेत कवि कौन घटना से देल है? तो सरंची are कमल के मिलन से। 138 नंबर हम देखबै, कमल केतु राजमहल छोड़ के, कमल केतु राजमहल छोड़ के कहाँ रहो हल? राजगढ़ से बाहर कुंबा बनाए के, कुंबा नहीं झोपड़ी बनाए के। 139वां प्रश्न, कमल केतु सरंची बनमाला से काहे प्रेम करे लागला? काहे कि सरंची के गुण वीरता देख के और ओकर सुंदर रूप देख के। 140वां प्रश्न, दामोदर कोराय कर नायिका सरंची बालक चरित्र कैसन रहो है? तो वीर, धीर, स्वाभिमानी और सिद्धांतवादी रहो है। 141 नंबर देखबै कि कमल केतु के सोना के खांचा के रूप के कहल है? तो कहले है सरंची। सरंची कमल केतु के पहले कड़ा वचन, पहले कड़ा वचन काहे कहलिक? काहे कि शोषक अत्याचारी राजा बेटा जान के, यानी शोषक अत्याचारी कुर राजा जे हलै उ काल केतु हलै जो कमल केतु के बाप लगे। 143वां प्रश्न, राजवैद्य घुमा सरंची के खोजे ले कौन वाहन से निकलल है? तो घोड़ा। 144 नंबर, दामोदरे कोराय कायबे सोहराय परब के कौन खेप कर बखान करल गेल है? तो काड़ा खूटा के। दामोदरे कोराय कायब कौन मेला से शुरू हुआ है और कौन मेला से खत्म हुआ है? तो दामोदरे कोराय जो है वह दुर्गा पूजा मेला से शुरू हुआ है और बौद्ध मेला में खत्म हो जाए है। दुर्गा पूजा के वर्णन जो है वह सर्ग एक मेला में चित्रण मेला में और बौद्ध मेला जो है ई छठा सर्ग हड़पा में वर्णित है, आयल है। 146 नंबर प्रश्न देखबै, दामोदरे कोराय के मेला सर्गे कौन मेला के बखान है? तो दुर्गा पूजा मेला के। दामोदरे कोराय कायबे के कौन सर्गे करम पर्व के प्रसंग आयल है? तो आल है हुन सर्ग। हुन सर्ग जो है वह पांचवा सर्ग लगे। दामोदरे कोराय के कौन सर्गे सोहराय पर्व के बखान भेल है? तो सोहराय पर्व के बखान भेल है सरंची कमल जो है सर्ग दूसरा में है। 149वां प्रश्न देखबै कि दामोदरे कोराय कायबे कौन कौन पर्व कर बखान भेटा है? तो करम पर्व के, करम पर्व जो है वह हुन सर्ग में उल्लेखित है। दूसरा है सोहराय पर्व। सोहराय पर्व जो है वह सरंची कमल सर्ग में उल्लेखित है। तीसरा है दुर्गा पूजा। दुर्गा पूजा जो है वह पहला सर्ग मेला में वर्णित है। और अंतिम है बौद्ध मेला। बौद्ध मेला जो है वह हड़प्पा में वर्णित है। तो ये क्वेश्चन जो है दामोदर कौन कौन पर्व कर बखान भेटा है? तो कर्मा पूजा, सोहराय पूजा और दुर्गा पूजा। 150वां प्रश्न देखबै, कि दामोदरे कोराय कायबे के कथाएं, दामोदरे के कोराय कायबे के कौन पर्व के समय हुन मेला, कौन पर्व के समय हुन हमला हो हलै, हुन के हमला होल हलै करम पर्व के समय। 151 नंबर प्रश्न देखबै, हुन सेना कहाँ आक्रमण करल हलै? हुन सेना जो है वह अंकसरे के गढ़ महले आक्रमण कर लिया हलै। हुन सेना के आक्रमण के लक्ष्य हलै लूटपाट करके भाग जाए के, अंकसरे के गढ़ लूटे के, मंदिर के हीरा सोना मूर्ति लूटे के, इस सब है। 153 नंबर प्रश्न देखबै, हुन सेना आक्रमणकारी कर सेनापति के नाम जे है मिहिर पाल हलै। हुन सेना भगवे खातिर ओकर संग जुधे के अयला? तो अयला राजघारे के मेढ़ायल सेना, कमले के संग सभे मरद, सरंचिक संगे शोभे जनी, ई सभे। 155 नंबर, हुन सर्ग कर शुरू करे के पहले केकर बारे में पृष्ठभूमि रूपे लिखल गेल है? तो माटी के भाषा के रक्षा करवैया, माटी my Korwa, माटी my my Korwa भाषा are मानुष मुलुकेक are संस्कृति के रक्षा करवैया, ये सब 156 नंबर, दामोदरे कोराय कायबे कौन कौन शहीद के याद करल गेल है? कौन कौन शहीद के याद करल गेल है हुन सर्ग में? तो हुन सर्ग में याद करल गेल है कैली सिंगी के, चंपा के, बिरसा मुंडा, सिद्धू कान्हू, तिलका मांझी, प्रताप विश्वनाथ और बापू के। तो 156 के देखबै, देशे खातिर शहीद हेल कैली सिंगी, चंपा नारीकर, बिरसा मुंडा, सिद्धू कान्हू, तिलका मांझी, प्रताप, माटी के रक्षा विश्वनाथ और बापू, सब है। 157 नंबर, राजवैद्य से संगी बने के बाद सुनी सरंची की कहलै? सरंची कहलै कि होड़ेक संगी दिकू नाय होवे पारे, बोनेक संगी घार नाय, ओकर जात पात धर्म महल सब ऊंचा है, ये सब कहलै। 158 नंबर, धारल कांड धनुक बलम बोने का रखवैया धर्म, बोने बोने घूर भूलै कमल केतु के एहे करम। 159 नंबर, कमल सरंची खोज बुलत पैंचटे ले बेमुत के, कहाँ गेल कंदे भागल टोवाई हुन कपूत के। हियाँ बेमुत ककरा कहल गेल है? बेमुत जो है हुन के कहल गेल है। उमादित्य के पोता के नाम की लगे? तो कमल केतु। दामोदरे कोराय कौन शब्दें कौन कारके के प्रत्यय लागल है? कोराय शब्दें कौन कारके के प्रत्यय लागल है? तो लागल है अधिकरण कारक। 162 नंबर, दामोदरे शब्दें कौन प्रत्यय लागल है? तो संबंध कारक। 163 नंबर, फिफिया हथ के माने की हाउ है? तो हाउ है भटकल चलो हथ। 164 नंबर देखबै कि माई के गाते दूध नाय आल छौआ टौआ हथ, लोटे गगरे गाय के दूध भूतेक मुंडे ढार हथ। आल छौआ शब्द के माने की हुआ? टटका जन्मल छौआ। दामोदरे कोराय के अनुसारे सत्य के खोज करले कौन बहराइल रहू है? तो बहराइल रहू है सिद्धार्थ बुद्ध। जिगिस्ता करल परहूँ जोदी मनेक भरम मेटे, नाय फाहम खाम ख्याली करे भूत देवता सिंह बोंगाय। ई कविता के माने की हऊ है? ई कविता के माने हऊ है कि कोशिश करलहूँ जोदी मनेक भरम नाय मेटे तो। 167 नंबर देखबै, सिंह बोंगा के माने की हऊ है? तो हऊ है बड़का भगवान। जिगिस्ता are खाम ख्याली शब्द के माने की हऊ है? तो हऊ है जिगिस्ता मतलब प्रयास कोशिश और खाम ख्याली मतलब कपोल कल्पना। 169 नंबर के प्रश्न देखबै, सुखल टाइंडे टूटल कुंबे देशक चेंगेर पढ़ो हथ, चर्च मस्जिद सोनाक मंदिरे पैगंबर हियाँ पूजा हथ। ई कविता कहाँ से लेल गेल है? ई लेल गेल है दामोदरे कोराय, जकर लेखक है रचनाकार है शिवनाथ परमाणिक। 170 नंबर प्रश्न देखबै कि कुंबा टाइंड are चेंगेर शब्द के माने की हुआ? तो कुंबा के माने हुआ है झोपड़ी कुटिया, टाइंड माने हुआ है ऊपरी भूमि और चेंगेर माने हुआ है छौआ गिदर। 171 नंबर, दामोदरे कोराय कर कथांक आधारित है जनश्रुति कहानी के अनुसार। 172वां प्रश्न, दामोदरे कोराय में कौन धर्म के बेसी महत्व देल गेल है? तो देल गेल है बौद्ध धर्म के। 173 नंबर प्रश्न, गुप्त वंश के नींव दामोदरे कोराय कौन देले है? तो राजा उमादित्य। दामोदरे कोराय काव्य संदर्भ कौन कथन सही न्याय है? तो सही ना है तो ऑप्शन नंबर डी सही ना है। काहे कि दामोदरे कोराय जो है वह सिर्फ प्रेम कथा ना है, प्रेम कथा के साथ में नारी के महत्व के बतवल गेल है। 175 नंबर प्रश्न देखबै, दामोदरे कोराय काव्य के संदर्भ में कौन कथन टा सही हकै? तो सरंची कमल केतु के प्रेमिका हकीक, तो ई सही है। 176 नंबर, हेठे देल गेल कौन डंडिल टा दामोदरे कोराय काव्य में आयल है? तो आयल है भाषा के रक्षा जंगल से हवो है। एकर मध्य कौन टा दामोदरे कोराय के पंक्ति ना हकै? तो दामोदर कोराय के पंक्ति है कौन कौन देखबै, जे करिल कांड धनुष से करिले कलम, तो ई है। माई के गाते दूध नाय आल छौआ टौआ हत, ई भी है। झाड़ बोने मूसा आयल काटे लगल गाछक जड़, ई भी है। ऑप्शन नंबर डी जे है वह नाय है। नाच बांदर नाच रे मोर चाहे बाँच रे, ई जे है आँखी के गीत कविता संग्रह जे पानुरी जी के द्वारा लिखल गेल है। एकर में कुल कविता 71 गो है और एगो क्षणिका है। 178 नंबर के प्रश्न देखबै, सरंची are Kamal Ketu के देही मिलन कौन सर्ग में देखल गेल है? तो अमर चट्टान। यहाँ हमनी देखबै कि पहला टोटल 6 सर्ग है, पहला दूसरा तीसरा चौथा पांचवा और छठा। तो पहला सर्ग है मेला, दूसरा सर्ग है सरंची कमल, तीसरा सर्ग है राजवैद्य, चौथा सर्ग है हून, पांचवा सर्ग है अमर चट्टान और अंतिम सर्ग है हड़पा। 169 नंबर के प्रश्न देखबै, कौन चट्टान चाट के सरंची are Kamal Ketu के सपना लोके विचरण करे लागो है? तो अमर चट्टान। कौन जाति के मूर्ति भंजक कहल गेल है? हून के। हून आक्रमण भेल पर आदिवासी सब की करो है? हून आक्रमण भेल बाद आदिवासी सब जे है, हून आक्रमण भेल पर आदिवासी सब जे है चौक चौक कांड हून सेना के ऊपरे छोड़े लागला। 182 नंबर, झाड़ बोने मूसा आयल ई कौन सर्गे के पृष्ठभूमि पंक्ति लगे? ई जे है राजवैद्य, दामोदर कोराई के राजवैद्य जे है वह तीसरा सर्ग लगे। 183 नंबर, माटी के रक्षा हून सेना से करे खातिर के क्रिया खा है? तो क्रिया खा है बनवासी। हून सेना राजमहल सोना चांदी और धन संपत्ति लूटे के बाद राजमहल संगट जा है, तखन कालकेतु के दशा कैसन हो जा है? दशा हो जा है पर यानी पंख काटल सुगा जैसन हो जा है। 185 नंबर, कैसन राजा के ढकनी पानी में डूब मरे के चाही? कैसन राजा के ढकनी पानी में डूब के मरे के चाही? जे देश के एकता के जात पात में तोड़ रहल है, जे देश के एकता और जात पात में तोड़ रहल है, औसन राजा के जे आपसी एकता के तोड़ के राजनीति करू है। ऑप्शन नंबर ये में है जे आपन मातृभूमि के रक्षा के उपाय ना करू है, इस सब है। 186 नंबर, दामोदर कोराय अमर चट्टान जो है कौन सर्गे आयल है? अमर चट्टान जो है वह पांचवा सर्ग में आयल है, छठा सर्ग में हड़पा है, चौथा सर्ग में हून है, दूसरा सर्ग में सरंची कमल है, पहला सर्ग में मेला है। 187, हून सेना कौन कारणे हिया आक्रमण करे पारला? आपसी फूट के कारण। रात के पहरा देते देते सरंची कमल कहाँ पहुँच गेल? धुमा वैद्य के आश्रम। घुमा वैद्य सरंची कमल के की चाटे कहल? अमर चट्टान। अमर चट्टान चाटल बादे की हेल? दुयो प्रेमेक नशाई डूबि गेल, सपने परी लोक घूरे लगला, कमल सरंची के निशा आयल, ई सब है। 191 नंबर, अमर चट्टान सर्ग कर पृष्ठभूमि रूपे ककर वर्णन कल गेल है? तो वर्णन कल गेल है औषध बनवे के गाछ पात कर, जड़ी बूटी कर, आयुर्वेदिक वैद्य बने के, इस सभी के। दामोदर कोराय संदर्भे अमर चट्टान के माने की हऊ है? हऊ है जड़ी बूटी चट्टान। 193 नंबर के प्रश्न देखबै कि कमल केतु के आदिवासी सब कौन रूपे अपन समाजे स्वीकार करल हथिन? तो धरती के बेटा रूपे। 194, अंक सरे के मानकी केकरा बनवल गेल है? अंक सरे के मानकी जो है सरंची के बनवल गेल है, जबकि अंक सरे के मांझी जो है, अंक सरे के मांझी जो है वह सुगना के बनवल गेल है। अंक सरे के गढ़ महल सुगना के सौंप दे है? तो सुगना के अंक सरे के गढ़ जो है वह काल केतु सौंप दे है। हड़पा सर्गे पृष्ठभूमि रूपे वर्णन में सृष्टि के कारण केकरा बतवल गेल है? तो बतवल गेल है पानी, हवा, रौद। 198 प्रश्न देखबै, हड़प्पा माने की हउ है? तो हड़प्पा माने हुआ हड़प जाय के बड़का बाढ़। चुइल वाला चाम चाकर चौख चौख चनफनिया चेगराय के चटान चाटे चक्कर गमगमिया, ई पंक्ति कौन अलंकार है? अलंकार है अनुप्रास। काल केतु, काल केतु जे कमल केतु के बाप है, मरे के पहले अपन महल केकरा सौंपले हले? तो सौंपले हले सुगना मांझी के। 201 प्रश्न देखबै, बाप काल केतु मरल बादे कमल केतु की करले? कमल केतु जे है अपने वनवासी महुआ बोने रहे लागल, गढ़ महल घर द्वार सब बाँट देल, वनवासी जे महले के घरे मार गेला मने आय गेला, ई सब है। 202 नंबर के प्रश्न देखबै, सरंची के मानकी बनल बादे महुआ बोने की हले? महुआ बोने जे है बड़ छोट अमीर गरीब समान भए गेल, ऊँच नीच कर भाव सिराय गेलै, ब्राह्मणी खाम ख्याली रीत उछिन यानी खत्म हो गेलै, ई सब है। हड़प्पा पानी से की हेल? पानी से बोहे लागल गरु डांगर, घर द्वार ढहे लागल, वैद बहियार गोटे पानी भोर गेलै। 204 नंबर का प्रश्न, हड़प्पा सर्गे वर्णित आश्विन मासिक मेला कैसन मेला रहे? ई मेला जो है बौद्ध मेला रहे। 205 नंबर प्रश्न देखबै, केकरा बचवे खातिर सरंची बाला के जान जा है? एगो लाचार बूढ़ी के। सरंची के मृत्यु कैसे हबू है? बज्जर यानी ठेरका गिरल से। 204 नंबर प्रश्न, सरंची के मायक मरल कथा कौन सर्गे आयल है? तो आल है सर्ग 3 राजवैद में। 205 नंबर के प्रश्न देखबै, सरंची के चित्कार सुन के कमल की करल? सुन के 208 नंबर, सरंची के चित्कार सुन के कमल की करल? यानी कमल के तू जो है दौड़ के पासे अले, मुँहा से एको बात ना निकलो है आ लारू पातू हो के गिर गेल और मर गेल। 209वां प्रश्न देखबै, दामोदरे कोराय हड़प्पा की करल? हड़प्पा जे है हड़प लेले राजाक महल, देवीक थान बुद्धेक बिहार, उमादित्य के रोपल पोहा बोहाय गेल। कप पीत आर बात के औषधि केकरा कहल गेल है? कहल गेल है हरला बेहरा आंवला के। मानुष तरी भूंजुम करिया बोनेक जोगी जट वाला के रहू है? तो रहू है घुमा वैद। अमर चटान चाटल पर सरंची कमल कौन सपना देखो है? देखो है चारों बाटे पानी भरे के, सरंची कमल दुयो एक साथ हवे के, दुयो एके जैसन सपना देखे के। 113 नंबर, भाई गुण सैत की देखल रहे? देखल रहे मानुष से बोड़ क्यों नाय, गरीब दुखी उपकार से कोनो धर्म बोड़ नाय। 214 नंबर के प्रश्न, बोन झार लत पात जर मोवायर के कैसन गुण बतवल गेल है? तो अमृत जैसन। 215 नंबर प्रश्न देखबै, हड़प्पा सर्ग के संदर्भ में कौन नक्षत्र शुभ उजला पानी बरसो है? तो हाथिया नक्षत्र। हड़प्पा सर्ग संदर्भ में के केकर वियोग सहे नाय पारलै? कमल केतु सरंची के वियोग। अड़गुड़ के माने की हवु है? तो हवु है कठिन और विचित्र। के ई नारी कोनो परी बा कवि के कल्पना के are ककरा ई बोले है? कवि के कल्पना जो है वह कमल केतु सरंची के बोलू है। दामोदरे कोराय के संदर्भ में लेखक महुआक बोने महुआरी नारी एगो कोढ़ी फूटल में कोढ़ी के तुलना ककर से करल गेल है? तो सरंची के जन्म से। 120वां प्रश्न, दामोदरे कोराय के संदर्भ में घटनाक्रम के सजावा। दामोदरे कोराय में कुल 6 सर्ग है। एकर में पहला सर्ग जो है वह मेला हकै, दूसरा सर्ग जो है वह सरंची कमल हकै, तीसरा सर्ग जो है वह राजवैद, चौथा सर्ग जो है वह हून हकै, पांचवा सर्ग जो है अमर चट्टान हकै और अंतिम और छठा सर्ग जो है वह हड़प्पा हकै। तो 220 के ऑप्शन नंबर बी। 221 प्रश्न, कौन मासे अंगसरेक मेला लागू है? तो आश्विन महीना में। दामोदरे कोराइकर आखिरी सर्ग यानी हड़प्पा में कौन भाव है? तो भाव है जनवादी दार्शनिक निष्कर्ष भाव। दामोदरे कोराय काव्य कथांक कर अंत कैसन है? दुखांत है। दामोदरे कोराय काव्य के मूल उद्देश्य कमल और सरंची के प्रेम कथा, दिकू और होड़ के मांझे सद्भावना लाने के, मानुषिक सेवा के भाव जगवे के, इस सभी। दामोदरे कोराय के संदर्भ में घटनाक्रम सही उत्तर छाटा। तो घटनाक्रम है सबसे पहले पहला सर्ग जो है मेला लगे, दूसरा सर्ग सरंची कमल, तीसरा सर्ग राजवैद, चौथा सर्ग हून, पांचवा सर्ग अमर चट्टान, छठा और अंतिम सर्ग हड़प्पा। 226वां प्रश्न, हमरा कोड़ बड़ी मिलल ओकर लुगाक आँचरे मेंतुक आँचरा भींज गेल निजेक आँखिक लोर, ऊपरेक पंक्ति कौन भाव के फरिच करू है? ई समाजे नारी के दशा। 227वां प्रश्न, दामोदरे कोराय सर्गे के अनुसार सही घटना न्याय है। अगर मैं ऑप्शन नंबर डी जो है अमर चट्टान सरंची कमल के अंत है, सही है। राजवैद घुमा वैदिक राजकौप है, राजवैद घुमा राजवैद में घुमा वैद्य के राजकौप है तो सही है। हून सर्ग जो है राजकाल केतु के राज्य हून आक्रमण है तो सही है। 228वां प्रश्न देखबै हमनी, खेचा टोना रोटी खातिर मानुष हियाँ फिफिया हत, घीवे छाकल रोटी खाए कुकुर पूछ हिलावो है। तो अगर में पहला प्रश्न है कि कौन काव्य के ई हकै, तो ई काव्य जो है वह दामोदरे कोराय के हकै। दूसरा प्रश्न है कि ऊपर डंडिल में कौन लिखल है, तो शिवनाथ प्रमाणिक लिखल है। तीसरा प्रश्न है कि रोटी खातिर कौन मानुष फिफिया है, तो रोटी खातिर जो है वह गरीब मानुष फिफिया है। चौथा प्रश्न है घीवे छाका रोटी खाए कुकुर पूछ हिलावे में ककर ऊपर चोट करल है, तो चोट करल है अमीर आदमी के ऊपर। और पांचवा प्रश्न है कि ककर ऊपर फिंगाठी करल गेल है, तो समाजे के पसरल अमीरी और गरीबी के ऊपर, अमीरी और गरीबी के ऊपर। तो दामोदरे कोराय कौन लिखल है, शिवनाथ प्रमाणिक। रोटी खातिर कौन मानुष पिपिया है, तो गरीब आदमी। घीवे छाका रोटी खाए कुकुर पूछ हिलावे में ककर ऊपर चोट कल गेल है, तो अमीर समुदाय निठुर विलासी चरित्र के। ई डंडिल में ककर ऊपर फिंगाठी कल गेल है, तो समाजे पसरल अमीरी और गरीबी के खाई के। 129 नंबर देखबै कि सूखल टांडे टूटल कुएं देशेक चेंगेर पढ़ो हाथ, चर्च मस्जिद सोनाक मंदिरे पैगंबर हियाँ पूजा हाथ। यहाँ जो है पहला प्रश्न है कि कौन काव्य से लेल गेल है, तो दामोदरे कोराय से। दूसरा प्रश्न है कि के ऊपरे पद के लिखले है, तो लिखले है शिवनाथ प्रमाणिक। तीसरा प्रश्न देशेक चेंगेर कर माने की हावू है, तो हावू है देशेक छौआ। चौथा प्रश्न कौन रीत के ऊपर फिंगाठी कल गेल है, तो धर्मे के नाम पर। और पांचवा प्रश्न टूटल कुंबा कौन बात के इंगित करू है, तो इंगित करू है कथित भगवान और सामाजिक नाइंसाफी के। तो पहला प्रश्न कौन काव्य से पैंचल गेल है, दामोदर कोराय लिखवैया शिवनाथ प्रमाणिक है। देशेक चेंगेर कर माने की हुआ है देशेक छौआ। ई पदे कवि कौन रीत के, तो धार्मिक नामे पाखंड के। टूटल कुंबा कौन बात के इंगित करू है, कथित भगवान और सामाजिक नाइंसाफी के। 230वां प्रश्न देखबै कि चूल वालक चाम चाकर चौख चौख चनफनिया चगराय के चटान चाटे चकर चकर गमगमिया, चकर चकर गमगमिया। तो यहाँ पहला प्रश्न है कि कौन काव्य, तो दामोदर कोराय। चगराय, चगराय के चटान चाटे, तो चगराय, चगराय क्या हुआ नितराय के। तीसरा प्रश्न है लिखवैया शिवनाथ प्रमाणिक। चौथा प्रश्न है चौक चौक, अगर मतलब वो है तेज नज़र। और अंतिम है कौन अलंकार है, तो है एगो अनुप्रास अलंकार। कौन काव्य है, तो दामोदर कोराय से लेल गेल है। चगराय माने नितराय के जड़ी बूटी पीसल खाए के। उपरोक्त पद के लिखवैया शिवनाथ प्रमाणिक। चौक चौक माने तेज नजर। अंतिम जो है कौन अलंकार? तो अनुप्रास अलंकार।